त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। संगवारी, आज के हमर नया ब्लॉग म आप मन के स्वागत हे। तो संगवारी हो, कइसे हा आप मन कमेंट करके जरूर बताहा। ये जोजली ह ब्लॉग नहीं बना पात हे, काबर कि एला ब्लॉग बनाए नहीं आवे। बना ब्लॉग बना, संगवारी हो, ब्लॉग बना के कहत हे। अब 2-3 दिन ले ब्लॉग नहीं डाल रहे हो, काबर कि अब टाइम नहीं मिलत रहिसे। अब का करबे, खिंच जाथन। मोटे नहीं। बना, बना, बना। बना, बना, बना। तो संगवारी हो, अब 2-4 दिन हो गए मन ह ब्लॉग के नहीं डालत रहेन, काबर के कोई हेच नहीं रहिसे। तभो ले आज कइसनो करके दे बनाबो के का? बनाबो के कहा थन कि ना, तो बना थन कि ना? हाँ हो यार, उसने। तो संगवारी हो, देखा था पानी गिरने वाला है, मौसम खराब है, इसे दिखाना उधर। कैसे दिखा है? ए दे संगवारी हो, देख कैसे हो गए एकदम मौसम गार्डन गार्डन। वो देखा। ये देखा संगवारी हो, कहीं नहीं आते, देख गार्डन गार्डन, मौसम गार्डन गार्डन काहे। तो संगवारी हो, आप मन देख सकते, दिल्ली खाने, दिल्ली खाने थे। संगवारी हो, आप मन देख सकते कैसे मौसम एकदम पानी गिरे टाइप होवत हवय। हाँ, ऐसे करना था, ऐसे तो ऐसे कर सकते हैं कि जाना नहीं ब्लॉग बनाएगा। कैसे कर हैं हम यहाँ? तो ब्लॉग में जाना नहीं क्या? धरिया मोला। उसने ब्लॉग नहीं बनाया उसने। तो संगवारी हो, आज ये रील बना कर दे सेल्फी वाला। पतली कमरिया मोरे हाय हाय हाय। नहीं, नहीं, कमर नहीं मटकाऊं मैं। तो चल, अब मैं चल धरे दे रील बनाता हूँ। हाय दादा रे, हाथ पिरा गे दादा। हाथ पिरा के धरे दे। चल बना रील। भारी कहीं हेच है नहीं है रील बना। तो रील बना तो ले, लाख लाख खोलना भाई। तो हेच नहीं है, पैसा नहीं है, का गए में? कैसे पैसा नहीं है? के रुपया है, मैं बता तो भारी। 15। बहुत होते। 15 रुपये है, 15, 15 थोथना ले इसने। थोथना ले खा दे सकते हैं। तो संगवारी हो, ब्लॉग में बनी रही है। अगर संगवारी हो, पता नहीं अभी कुछ टॉपिक तको मिलत नहीं है। रोज रोज घर में रही का, काला दिखा आप मला मैं, बस देला दिखा, हाँ, ये नहात देला, बारिल दिखा, अउ देख हमर घर ला दिखा, सानी वाला ला। अब काला दिखा मैं ही। मोला। तोला दिखाते छे हर ब्लॉग में। तो संगवारी कमेंट करके बतावा कि का टाइप टॉपिक में आप मला ब्लॉग चाहिए। तो संगवारी कुछ टॉपिक मिलबे नहीं करा, तो ब्लॉग ऐसे कम मात्रा में डालत हूँ मैं, बीच बीच में ब्लॉग डालहूँ मैं, हाँ। ऐसे टाइम मिलही त, काबर कि अभी कुछ टॉपिक ही नहीं कि घर में रहे का बनाहूँ करके। त जैसे बस बना है, दे बाहर ते मोटे बाहर से पानी गिरी त। गिरन देन ता। पानी गिरी, देखा संगवारी, ऊपर पानी में तो फीज घले हवे। अब हमार रहे वाला घर है त जानत तो हो आप मन। अरे मोटी है लिप। अब संगवारी हो, पानी चालू हो का? नहीं है। अब्बड़ गरजत संगवारी हो। गरजत ऐसे कहत रहे काम है ना। त संगवारी देते करिया घटा एकदम आया, आप मन देख सकत हो एकदम। करिया नो है, लाल घटा है। कैसे लाल घटा तो दिखत नहीं, तब करिया ते हो दे। नीला घटा है, लाल घटा है ना, करिया। कैसे नहीं? ऐसे कहते हैं। संगवारी हो, पानी जस्ट गिरने वाले, आप मन देख सकत हो। तब बोल ब्लॉग ला बनाता संगवारी, का पता, कोई भरोसा नहीं है, अभी पानी एकदम चालू हो जी, तहन ब्लॉग भी ना बना नहीं सका। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, हवा गहरा चालू हो गलिच, आई मोटी बाहर आते, फिर उसने कचरा हो जी, है ना? तो बाहर में है। ओहो, उसने फिर कचरा हो जी, कैसे करबे? ए, दुढ़ियावा था। हाँ, संगवारी हो, हवा गहरा चालू हो गा, आप मन देख सकत हो, पेड़ हालत दे। कैसे मोटे? ते हालत अच्छा देख नहीं, इसी से बाहर आ सकता। हाँ, संगवारी हो, हवा गहरा चालू हो गा, कैसे करो पता नहीं। ले, ले, इसने कर दो। ले ना, उठा तो। संगवारी हो, हवा गहरा चालू हो गा, आप मन देख सकत हो, मोटी कैसे करत ले। अब ओती संगवारी कतना करिया घटा है। ऐसे गाना गाना, किशन सर के गाना नाच। संगवारी हो, हवा गहरा चालू हो गा, आप मन देख सकत हो दे। पूरा चारों मुड़ा एकदम कैसे करिया घटा है, जेमा पभिच्चे पानी गिर दी कन हाथ। अब आप मला का बताओ मैं, हाँ, अब ब्लॉग का टॉपिक भी नहीं, इसने बना देथन मन ब्लॉग व्लॉग कैसे है ना मोटी। हाँ। संगवारी हो, मैं चुंदी कटवा दें, कैसे दिखत आप मन कमेंट में बतावा। पता नहीं, मैं इसे छोटे छोटे करवा दें, काबर कि बड़े बड़े एकदम गर्मी है, लगा दे तो ठीक लग रहे थे, तो वैसे मैं छोटे छोटे करवाए हैं। वाह, मौसम आज गार्डन गार्डन। हाँ, हाँ। दिल गार्डन गार्डन हो रहे। अच्छा, संगवारी हो, मौसम इतना गार्डन है कि का बताऊँ मैं, आप मन देख सकत हो। ऐसे देख तो बादर कैसे हुआ, देख कैसे हुआ थे। हाँ, रेंगत हुई मन गिरही दू मन तो करिया करिया मन, है ना? हाँ। है ना? हाँ। तहूँ गिरबे हो। दादरे, ते तो कैसे होत एकदम ना। अउ अगले ब्लॉग में कम, प्रैंक करत रहे निपोर, मोरे प्रैंक में, प्रैंक करबे, आबे नहीं करे मोला, है ना? हाँ, प्रैंक करत रहे। तो संगवारी हो, अगले ब्लॉग में प्रैंक करत रहे ना, का बता, मोला प्रैंक करे आवे नहीं ना, ऐसने, ऐसने अलग जगह करत रहे, चल निकल, निकल, निकल रहे हो करा। हाँ। तो हाली पत रहे था। संगवारी मोला ब्लॉग बनाए आबे नहीं करे, मतलब ब्लॉग वाले चलो आथे, उतना ज्यादा भी नहीं आवे। तो प्रैंक कर दे। गजब रेंगा। तो संगवारी हो, देख सकत हो, कतना करिया घटा आगली चबिच्चे, 2 मिनट में करिया घटा एकदम पूरा भिच्चे पानी गिरी कन हाथ। अब हमन कल खेत जाबो कहत रहेन, अब कैसे करो पता नहीं ते है, है ना? दादा? त खेत बनी कि नहीं लेदी कचरा में? बनी, लेदी बनी। अच्छा, अभी तो गिरे नहीं है ना, है ना? झाड़ू वाली। है ना? धिन तनना, धूम तनना कहा। ये धारा कहीं उसमें कर। संगवारी हो, देखा था कतना हे, का बताओं मैं। अब मतलब ब्लॉग बना दे, अभी नहीं करे। ये ले ते बनावे कि। ये ले बना, ये बना ना। बना ना, बनाओ तो तिल देख, ब्लॉग बना दे तिला। पीछे देख बे। तुम्हारा तो जानो मनो में, मेहरा कटरीना कपूर कन हाथ। है ना? हम नो दादा, वो हीरोइन ही वो हा। कौन है? वही है। तो ते कौन अच? हम हाँ, ये है ना। ये है? माई लोगिन अच? तो माई लोगिन ना, तो काय बता? हवा गर्रा करत पानी गिरही या कइसे, काय सकरन बेटा? सही। कैसा पता नहीं। काय पता नहीं, साग ल पता नहीं होही, का रांधबे तेला? भुला गे हन। पापा नाने का बरबट्टी उधर। देखो संगवारी, साग ला भुला गे, काय रांधत तेला कइसे। बरबटिया। संगवारी हो, देखा घटा मन कइसे रेंगत हे, देखत हव। बादर रेंगत हे। घटा हे कहिथे ओला। बादर तादरी गजब रेंगत सही। बनेच रेंगत संगवारी, आप मन देखत हो वीडियो में। भागत हवे। जब ना। ले तो उही बिच्चे गिर जे हमर दादा अंजोर दीच। अंजोरत हे। अंजोरत मतलब फुल पानी गिरी तो अंजोर रहिथे। देखो दो ओकर चिरई रेंगती करा उड़त जी। है ना? चिरई रेंगी हा? उड़त हे। उड़त हे। तो संगवारी हो, उतना घटा का पता, अभी जस्ट पानी गिर दी कन हाथ लगत हे। तो हवा करा बहुत ज्यादा करा संगवारी हो, आप मन देख सकत हो, पूरा आंधी कर रहे थे। हमर दरवाजा ठक ठक कर। हाँ, सब कोती पानी वाला कर दे, पानी दे मन फेर एक ही हो जाही। पानी वाला कर दे। संगवारी हो, हमर सानी ह चुही, का बताओ मैं अब। हमर सानी चुथे अब्बड़ कइसे है ना मोटी, है? त संगवारी कइसे करबो, है ना? सुबह कन चढ़ी चम्मच छानी। है? सुबह कन चढ़ी। त संगवारी सुबह कन बनाइस अम्मा ह, ओमेर ला दे। अउ काय पता हमर सानी वाला घर त चुहथे। अब कइसे करबो संगवारी हो, है ना? कइसे मोटी? काज करबो सानी वाला घर त। अब संगवारी हो इंदिरा आवास आही त बनाबो हमन। ऐसे भी आज ही कहत रहिस हवे, अब आही त बनाबो संगवारी हो इंदिरा आवास आही त। अउ कुछ अपन तरफ से मिला के। त संगवारी ब्लॉग में बने हा खाली। अभी तो लाइक कर दे यार, तुम लाइक अभी तक ले नहीं करे है यार। के बार कितना लाइक कर दे करके। कइसे मोटे है? चल तो कहिते मन लाइक फॉलो कर दे। लाइक कर दे अउ सब्सक्राइब कर दे। कर दे क्या? कर दे बस संगवारी हो। ए, देखा था सब तिरियात हे, लकड़ी उकड़ी सकेल ले रही। लकड़ी उकड़ी सकेल ले कहा नहीं सुना था, ते काय ठटा ठटा, वो काय हंसिया ल धरे जो है, वो ए, तो मैं है, कछु काटन ते पीढ़िया ल धर के, हाँ। संगवारी हो, अंजोर देखा था, कतना अंजोर से देखा रहला। करिया घटा देती हवे, देती जात हवे। एकदम अंजोर लगत हे। ना, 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 ना। मस्त लगत हे हवा। हाँ, मस्त लगे ना, ठंडा ठंडा। जा खटिया लावे, बैठबे करा। मस्त गगन में। खटिया लावे कर बैठबो। आज काय के थे? जान खटिया लावे कर बैठबो। ये एक नंबर है, गजा। गराजी तन फट ले फूट जी तन मुड़ कान। चरा का जबो। है ना? उड़ती फिरूं मस्त गगन में, आज मैं। काय किथे, काय चमन में किथे? ओहो। तो संगवारी भाई के पानी गिर जथे, एखर सेती आज के ब्लॉग हमन यहीं तक एंड करथन। संगवारी मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।